मोर ख्याल से तो 100% झोली बस्तर धरही अउ मुँह धरे पारा जाही। मतलब कुछू विकास नहीं होय। वो दे टंकी प्रधानमंत्री बनवाइसे। प्रधानमंत्री बनवाइसे। तब कोन बनवाइसे? कोन बनवाइसे ले? धर्म अउ अधर्म के लड़ाई होथे। त झंडा कांड में ले कांग्रेस अधर्म हो गए। कांग्रेस के नाम नहीं लौं। नहीं तो दादा जाने ना है तो वो गनती में जाना है, हमारा वैसे नहीं बता सकन हमन। अब खटाखट 2 नंबर पंजा में दबावत हे। नमस्कार, मैं अभिषेक वर्मा, आप देखत हव वोकल टीवी। अभी कवर्धा विधानसभा म आज 7 नवंबर के मतदान चलत हे। यही मतदान ल लेके मैं आज ग्राम सुखाताल म आए हव अउ जानबो यहाँ के माहौल का हे कि कइसे चलत हे यहाँ के मतदान ह। हमारे साथ तमाम लोग मौजूद हे, ओखरे से जानथिन यहाँ के मतदान कइसे चलत हे। का माहौल हे गांव म? गांव म अच्छा माहौल हे गा, विजय शर्मा के गा। कइसे गा? हाँ, मस्त गा, धर्म अउ अधर्म के लड़ाई होथे। हाँ। मतलब कांग्रेस वाले मन अधर्म हे। अब मैं ये नहीं बोला भाई। त तहीं कहे से धर्म अधर्म के लड़ाई होथे। कांड में ले, हाँ। धर्म अउ अधर्म के लड़ाई होथे। त झंडा कांड में ले कांग्रेस अधर्म हो गए। कांग्रेस के नाम नहीं लौं कि कांग्रेस करत कि कोन करत हे। दुए जगह तो होथे, राष्ट्रीय पार्टी दोनों हे, हाँ। कांग्रेस अउ भाजपा। हाँ। अब देखो, जमीन से उठ के चलने वाला महाराज जी हे। हाँ, अच्छा विधायक हे। अकबर ह आसमान से उठथे। अब मंत्री हे गा, हवाई जहाज आसमान से उड़त होही। हाँ, हव का बोला भाई, अतके बोलत हँव, विजय ना हे, विजय होही। हमार साथ ग्राम बैहरसरी के सरपंच हे, एकर से जानथिन कि गांव के माहौल का हे अउ अभी तक कतका वोट पड़े हे अउ ग्राम बैहरसरी म के बूथ हे अउ एक बूथ म कतका पड़े हे, दूसरा बूथ म कतका पड़े हे, पूरा जानकारी हम सरपंच से लेथिन। बताओ, के ठा बूथ हे गांव म? गांव में दो बूथ है। अभी कतका मतदान होए टोटल? लगभग अभी 900 के टारगेट पहुंच चुके हैं। 900 वोट हो चुके हैं? हाँ, हो चुके हैं। का हे गांव म माहौल? गांव के माहौल में तो पूरा सरकार बदलना ये चल रहा है। जी। सरकार बदले के चलत हे। सरकार बदल का लगथे, काखर पत्ती साफ होही? मोला तो कका कहिथे तेन तो खतम ही हो गए, ऐसे लगत हे। मतलब पत्ती साफ होने वाला है कका के? साफ होने वाला है। अभी कवर्धा म विजय के, अकबर के, काखर, कौन विजय होने वाला है? अकबर भगाव चल रहा है। अच्छा, बैहरसरी में अकबर भगाव चल रहा है। हाँ, बैहरसरी पूरा जिला में चल रहा है। मतलब अकबर भाग जाही। मोर ख्याल से तो 100% झोली बस्तर धरही अउ मुँह धरे पारा जाही। आप जानत हो, आप सरपंच हो, गांव के माहौल कइसे होही? गांव के माहौल तो पूरा अकबर भगाव, अकबर भगाव चल रहा है। कर्जा माफ से कोई फर्क पड़ने वाला नहीं है। कर्जा माफ बिल्कुल ढपोसला है। मतलब कर्जा माफ नहीं होय। कर्जा माफ भले कह दिया, लेकिन वो कोई गारंटी नहीं है, फालतू है, अफवाह वाले बात। टाइम पास है। टाइम पास है। बताओ भैया। हाँ, यहाँ कोई विकास नहीं होए हे कांग्रेस सरकार म। अउ ये तो देखत हव, नाला हमार खुद मेन स्कूल हे सामने म, आज तक पंचायत भी कुछ नहीं करिस। अकबर कई बार हमार गांव दौरा करिस, ओकर बाद भी कुछ विकास नहीं होए हे। बोरा बर हमला 2-2 साल ले सारा चिरहा फटहा बोरा खरीद खरीद के किसान ला के बेचेन सोसाइटी म। सोसाइटी म अपन मनमानी से अपन अध्यक्ष बनाइस हे, स्कूल म भी बनाए हे, सब हाई स्कूल मन म सब कार्यक्रम होथे त वो पैसा उसा आथे। गौठान अध्यक्ष स्वयं बनाए हे, सब ओखर मेर पूछे नहीं हे। ओखर मेर अब कोन पूछी भाई, ओखर तो एकदम नहीं, नहीं, गौठान अध्यक्ष बनाए से पहली कोखर मेर पूछे नहीं हे कि एला बनाथे? नहीं, कोई गांव कोई कोई अच्छा, गोबर उबर बिकथे कि नहीं बिके? गोबर नहीं बिके। गोबर नहीं बिके? हाँ, हाँ। ठप हे। गौठान भी बनाए हे, तेनो ठप हे पूरा। न ओम कुछ नहीं हे, का हे, का हे, कुछ नहीं हे, सब 2 नंबर काम चलत हे। अभी का लगथे? अभी पूरा विजय शर्मा जीतही। एक साइड? एक साइड। गांव के माहौल बता, गांव, गांव में पूरा 70% बीजेपी हे। बीजेपी हे। हाँ। अउ मतदान वतदान में कुछ समस्या थोड़ी? कोई समस्या नहीं हे, मस्त चलत हे, शांतिपूर्वक मतदान हमार। हाँ, एक लड़की एक लड़का लेथे, कोई दिक्कत नहीं हे मतदान में, सब मस्त हे। कइसे लगिस वोट डाल के? वोट डाले त बढ़िया डाल देन भैया, वोट ला डाल के आ गेन दे दादा। हाँ। कइसे लगिस वोट डालेस त? अच्छा लगिस हे हमला। का लगथे? काखर पल्ला भारी हे? हाँ, वही नहीं बता सकन दादा हमन। बता दे। नहीं बता सकन ना भाई, अंदर के बात ला कोन बता सकही दादा? काला वोट डाल के आए? अब काला डाले, डाल देन, जेला डाल देन, तेला भी हम कइसे बताई तोला गा हमन गा? वही जाने ला आए हो? नहीं तो दादा जाने ला आए तो वो गनती में जाना है हमारा, वैसे नहीं बता सकन हमन। हाँ भाई। बाकी माहौल कइसे हे? माहौल बढ़िया हे। बढ़िया हे ना? बढ़िया चलत हे माहौल दाऊ, बहुत बढ़िया चलत हे। हाँ, यही बात हे दादा। वोट डाल डरे? हाँ, वोट डाल डरे। कइसे लगिस? कइसे लगिस वोट डाल के? कइसे बढ़िया लगिस अउ कइसे लगे? हाँ, सुविधा बने, मतलब सुविधा हवय नहीं, आए जाए बर कोई समस्या थोड़े यहाँ? हैं? हम नहीं जानन भैया। हमर साथ ग्राम सारंगपुर के कुछ युवा मन मौजूद हे अउ इमन वोट डाल डरे हे। पूछथिन वोट डाल के कइसे लगथे। बताओ भैया, कइसे लगिस वोट डाल के? बढ़िया लगिस वोट डाल के तो। का हे, अपन जागरूकता के हिसाब से बढ़िया सब ला वोट डालना चाही। अउ हमन वोट डाल के आ गेन, हमला मस्त लगिस, बढ़िया लगिस वोट डाले म। काखर माहौल हे? माहौल तो दोनों का ही यहाँ बरोबर है, ऐसे नहीं है कोई भाजपा कांग्रेस नहीं है। और हमारे क्षेत्र में हमेशा सिर्फ दो ही पार्टी है, पार्टी तो कई है लेकिन सिर्फ दो के ही यह करते हैं, कांग्रेस और भाजपा। और माहौल दोनों का बढ़िया है, ऐसे नहीं है, दोनों का बढ़िया है। किसका लग रहा है यहाँ ग्राम सारंगपुर में, विजय शर्मा या अकबर या कोई और अदर? नहीं, देखो, अभी तो कोई कह नहीं सकता क्या कहे, चुनाव का माहौल है। अब दोनों का ही पल्ला भारी है। आपका मत क्या है? आपका मत बताओ आप। देखो, हम तो अपना मत अभी नहीं बता सकते। फिर भी? अभी माहौल तो बीजेपी की ही अच्छी है हमारे हिसाब से। अभी जानथिन कि ग्राम सारंगपुर म दो बूथ हे, जिन म एक बूथ म मैं अभी उपस्थित हौं, वो एक बूथ म अभी कतका वोट पड़ गे हे, एला जानथिन। बताओ, कितना वोट पड़ गे हे यहाँ अभी? हमारे सारंगपुर कला ग्राम पंचायत बूथ क्रमांक 84 में लगभग 300 वोट के आसपास पड़ चुके हैं। आगे सब लाइन में लगे हुए हैं, शांतिपूर्वक मतदान होवत हे। यहाँ कोई होड़ हुड़ल थोड़ी चलत हे? कोई प्रकार के, शांतिपूर्वक एकदम चलत हे। ठीक, आगे यही प्रकार चलत रही। हमारे साथ ग्राम सारंगपुर के सरपंच मौजूद हे अउ जानथिन यहाँ के माहौल कइसे हे, कइसे टाइप के यहाँ चलत हे अउ कितना, मतलब, यहाँ वोट के जनसंख्या हे अउ के बूथ हे यहाँ। बताओ भैया, के बूथ हे यहाँ? यहाँ पर दो बूथ है और 1768 वोटर्स है। अभी तक लगभग 400 के आसपास वोटिंग हो चुका है और बहुत ही शांतिपूर्ण ढंग से मतदान हो रहा है। और पूर्व में भी कभी यहाँ पर सारंगपुर कला में विवाद की स्थिति नहीं बना है। काखर पल्ला भारी लगत ग्राम सारंगपुर में? इस बार का जो रुझान है, जो वोटर है, उसके मन में किसान हित, युवा हित और महिलाओं के लिए जो काम कर रहे हैं, उसको निश्चित रूप से वोट अधिक पड़ेगा। नहीं, फिर भी आप सरपंच, आपको पता होगा कि किसका पल्ला ज़्यादा भारी लग रहा है यहाँ, अकबर का या विजय शर्मा या आम आदमी या कोई और अदर? निश्चित रूप से जो सत्ता में है, उसका पलड़ा भारी है, अकबर भैया जी का। अभी हमन कवर्धा विधानसभा के राम्हीपुर खुर्द गांव में आए हन अउ जानबो यहाँ के का हाल हे, का माहौल हे, अउ काखर पारी हे दरी, अउ काखर पल्ला भारी हे गांव में। ये सब चीज़ हमर साथ जनता मन मौजूद हे, एखर से जाने के प्रयास करबो। बताओ दादा, का माहौल हे अभी? एक नंबर के माहौल बीजेपी के हे। 80 से 85% तक ले बीजेपी वोट पाही हमर राम्हीपुर पंचायत म। काबर? काबर? ए ह अच्छा आदमी हे, सज्जन हे। कोन ह अच्छा आदमी? यह विजय शर्मा ह। अकबर अच्छा आदमी नहीं है? अच्छा आदमी उहू हे, लेकिन ओला 5 साल देख चुकिन आदमी ह, सुने? अउ जो घोषणा करे कर रहिस हे, तेला पूरा नहीं करिस ओ ह। का घोषणा पूरा नहीं करे? अरे, ऐसे कर्जा माफ भले, कर्जा माफ भले एक ठन कर दिस, ओखर बाद में दारू बंद करिहौं कहिस, अतिक्रमण हटिहौं कहे, आवास देहौं कहिस, कुछ नहीं करिस भाई वो ह। हाँ। आवास नहीं दे? हाँ। अकबर ह देथे आवास? आवास अकबर ह नहीं दे। कोन देथे? अभी कहाँ दे कोनो गा? त कोन ह देथे, वही पूछत हँव। अभी दे, वो प्रधानमंत्री दे, आने वाला आगामी में। त कइसे अकबर ल कहत हस? अकबर, भाई, राज्य सरकार के बैठे हो। राज्य सरकार बैठे हे? हाँ। त मोदी ओला बैठाए हे, अकबर बैठाए हे। अकबर, भाई, राज्य सरकार से हम जीत के बैठे रहिस हे। त आवास ल कोन देथे? आवास ला? हाँ। अभी कहाँ दे आवास वास, कोन दे? वहीच पूछत हँव, आवास ल कोन देथे? कोन देही? ए दे मोदी हे देही देरी बर। तैं तभी कहत हस अकबर ह नहीं दे, अकबर ह आवास नहीं। अकबर कहाँ कहे यार? राज्य सरकार नहीं दे कहे हैं, अकबर के पार्टी, ओखर पार्टी जीतइया होते कहे हैं। हो, ये बात है। त गांव विकास नहीं होए? गांव हमार विकास ही नहीं होए। का मतलब, कुछ विकास नहीं होए? वो दे दे, टंकी प्रधानमंत्री बनवाइसे। प्रधानमंत्री बनवाइसे? त कोन बनवाइसे? कोन बनवाइसे ला? सरपंच नहीं बनवाए? ओ, सरपंच को कोई रोले नहीं है, वो तो अब बग्गड़ है वो। कुछ काम नहीं कराए? कुछ नहीं काम कराए, वो टेटका के पैसा नहीं बाई तीन ले। हाँ, ले अब वो दूसरा पूछा बोला, ज्यादा में लाठी पड़ जाए मोर ऊपर में। का माहौल है गाँव में? जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूरा कांग्रेस के माहौल है। 60,000 वोट से अकबर जीतत हे। मैं 25 गांव के दौरा करके भी आत हूँ, हर जगह लीड बतात हे। जनता के रुझान अच्छा है, कर्जा माफ के प्रति ज्यादा रुझान के ज्यादा रुझान हे और धान के प्रति ज्यादा रुझान हे किसान मन के। 3100 करे हे। 3200। 3200, किसान मन खुश हे और बड़ा होल सोल चढ़ बढ़ के हिस्सा लेत हे और खटाखट 2 नंबर पंजा म दबावत हे।